दिन दिन भर तुम चैटिंग कर रही, जो का कर रही, का किटी विटी की सेटिंग कर रही, जो का कर रही। हमरे हमरे मोबाइल में मैडम कच्छू नहीं है, तुम फोकट में चेकिंग कर रही, जो का कर रही। अपनी पत्नी जी के श्री चरणों में प्रणाम करते हुए उन्हीं को समर्पित मेरी ये बुंदेली कविता, जिसकी मूल पंक्तियां हैं, तन्नक सी बात में तुम भुकर भुकर जात हो। कभी कभी खीर, कभी पुलाव पकात हो। कभी कभी खीर, कभी पुलाव पकात हो, मनो बासमती चावल तुम रोजे ही बनात हो। हमें देव इत्तो सो, तन्नक सो, मिट्ठू सो, मिला के घी शक्कर तुम कुकर कुकर खात हो और तन्नक सी बात में तुम भुकर भुकर जात हो। रोटी की लोई खो नक्सासी बेलत हो। रोटी की लोई खो नक्सासी बेलत हो, पटा और बेलन से क्रिकेट सी खेलत हो। जली कच्ची रोटी हमें जबरई खुआत हो और हमने कछु कह दई तो बिफर बिफर जात हो। तन्नक सी बात में तुम भुकर भुकर जात हो। कुंभकर्णी नींद तुम रोजी ना लेत हो। कुंभकर्णी नींद तुम रोजी ना लेत हो, खर्राटे भर भर के प्राण खाए लेत हो और लंबे बिछोने में हम सोए कोने में। लंबे बिछोने में हम सोए कोने में, तुम पूरे बिस्तर पे पसर पसर जात हो और तन्नक सी बात में तुम भुकर भुकर जात हो। और अंतिम बंद पर आप सभी का विशेष ध्यान चाहूंगा कि नित्य सुबह शाम भगवान है मना रहे हैं। नित्य सुबह शाम भगवान है मना रहे हैं, उठा ले तुम्हें दुनिया से हम घंटी बजा रहे हैं। नित्य सुबह शाम भगवान है मना रहे हैं, उठा ले तुम्हें दुनिया से हम घंटी बजा रहे हैं। यमदूत तो आ रहे हैं, तुमरी फोटो भी ला रहे हैं। मनो मेकअप के चक्कर में बरक बरक जात हो और तन्नक सी बात में तुम भुकर भुकर जात हो। एक बुंदेली कविता और आप सभी के समक्ष प्रस्तुत करता हूं कि दिन दिन भर तुम चैटिंग कर रही, जोका कर रही। दिन दिन भर तुम चैटिंग कर रही, जोका कर रही, का किटी विटी की सेटिंग कर रही, जोका कर रही। और हमरे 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 मोबाइल में मैडम कच्छू नहीं है। हमरे हमरे मोबाइल में मैडम कच्छू नहीं है, तुम फोकट में चेकिंग कर रही, जोका कर रही। और ऐसी हमने तुमसे मैडम का कह दई। ऐसी हमने तुमसे मैडम का कह दई, तुम बात बात में पैकिंग कर रही, जोका कर रही। और कछु रुपया पैसा हमको भी तो छोड़ो। कछु रुपया पैसा हमको भी तो छोड़ो, तुम हर खाते की हैकिंग कर रही, जोका कर रही। और हमरी पीठ पे बिलना के जे घाव तो देखो। हमरी पीठ पे बिलना के जे घाव तो देखो, तुम काय हमारी रैकिंग कर रही, जोका कर रही। और कभू कभू बॉलिंग भी कर लो, कभू कभू फील्डिंग भी। कभू कभू बॉलिंग भी कर लो, कभू कभू फील्डिंग भी। तुम रोज ही बैटिंग कर रही, जोका कर रही। बहुत बहुत धन्यवाद। Eklavya University Damoh will guide you towards a bright future. 28 acres of lush green campus, largest campus of Bundelkhand, experienced and dedicated faculty. 50 future ready courses taught in 12 different schools, separate courts and ground for sport, fully equipped lab and workshop, safe and fully equipped separate hostel for girls.